सभी दर्शकां नै हाथ जोड़ के राम राम। इब आपनै देवउठणी ग्यारस की कहाणी सुणावांगा, तुलसा माता की। सुण लियो भाई, देवउठणी ग्यारस आ गई है अर देवउठणी ग्यारस नै ब्याह शादी शुरू हो जाए, शुभ काम सारा ही शुरू हो जाए। तो सुण लियो थम कहाणी, पसंद आओ तो लाइक करियो, शेयर करियो और अपणा चैनल नै सब्सक्राइब करियो। दो माँ बेटा था, तो वे ग्यारस को व्रत करया करते भाई। तो घणा ही साल हो गया था करती आणी, बेटो गाभरू हो गयो थो। तो वो उसको बेटो बोले माँ ताई, माँ देख आपां कितना दिन हो लिया ग्यारस का व्रत करती आणी, ग्यारस माता नै अपणा ताई के फल दियो सै? बोली, बेटा देगी ग्यारस माता फल आपां नै। आपां तो अपणो कर्म करां, फल तो भाई देणु को उनको काम सै, भगवान देगो। बोले, ठीक। न्यू कह के नै बस फेर सोचण लाग्यो, ना कितना दिन हो लिया, उसनै मानी कोनी। बोले, मैं तो जाऊंगो अर भगवान धोरै न्यू ही बूझ के आऊंगो कि देखां कद मिलेगो हमनै ग्यारस को फल। बोले, बेटा कित जागो, भगवान तनै कित पावैगो? बोले, ना, मैं तो जाऊंगो। बोले, कोई मान्यो, लिकड़ लियो घर तै। घर तै लिकड़ लियो तो आगे गयो। गयो तो भाई एक साहूकार घर बणावै अर उसकी जात सरसों दी भीतर पड़ जा, फेर चणे फेर पड़ जा। तो वो उसका लिकड़ण लाग गयो। तो बोले, कुण सा भाई, तू कित जा है? बोले, भाई मैं तो न्यू न्यू भगवान धोरै जाऊँ। बोले, भगवान धोरै? बोले, हाँ, भगवान कन के करण जागो? बोले, भगवान धोरै भाई मैं न्यू बूझ के आऊँ सूं, हम ग्यारस का व्रत करां हां, घणा ही साल हो गया भाई, म्हारै ताई किमे फल कोनी दियो सै, हम तो उसा का उसा गरीब पड़्या सां। अर बाए टूटी झोपड़ी। अर मैं तो न्यू बूझ के आऊँ, कद देगो? बोले, अच्छा। तो बोले, भाई मेरी भी बूझ के आइए। मैं या भीत करूँ सूं, सरसों दी जा सै मेरे घर बणाण खातर, अर या पड़ जा सै। तो मेरी बूझ के आइए। बोले, ठीक सै भाई, तेरी भी बूझ आऊंगो। तो चाल पड़्यो, चाल पड़्यो तो आगे आगे बण भाई, बण में एक सांप आवा भाज्यो। अर एक बार नाग बड़े। तो वो भाज्यो आवा सांप आग कानी के भाई, मैं तो बळ के मरूंगा। अर वो छोरा नै देख लियो, बोले, यो सांप तो बळेगो इसमें आग में। उन भाज के वा आग बुझा दी। आग बुझा दी तो वो सांप भाई क्यूकर बळे उसमें? ठा के फण नै हो गयो खड़े। बोले, मैं तो तनै खाऊंगो, क्यों बचायो? मैं तो बळण खातर आऊं थो। बोले, भाई, मन्नै तो तेरी जान बचाई सै, मन्नै क्यों खावै? तू बळ जावे आग में जाए तो। बोले, मैं बळण खातर आऊं थो। कितना साल हो लिया, मैं पेट पसार पसार चालूं, दुख पाऊं, अर मन्नै मौत कोनी आ रही। बोले, कुण सै तू? अर कित जा है? बोले, मैं तो भाई न्यू न्यू सूं, अर मैं तो भगवान धोरै टोहूं सूं, भगवान धोरै जाऊंगो, भगवान धोरै न्यू बूझूंगो कि भाई हमनै ग्यारस को फल कद देगो। बोले, अच्छा, भगवान तो टोह लेगो तू? बोले, हाँ, भगवान नै मैं टोह लूंगो। जाऊंगो मैं भगवान धोरै। बोले, ठीक, तो मेरी भी बूझ के आइए। अब भाई मन्नै मौत कद आवैगी? बोले, ठीक सै, तेरी बूझ आऊंगो। बोले, उसनै छोड़ दियो, कोनी खायो। आगे गयो, आगे गयो तो भाई आवै नदी भरी अर उसमें मगरमच्छ। मगरमच्छ भाई बोले, पाड़े मुंह, अक बोले, तनै खाऊंगो। उसनै हाथ जोड़ के खड़े हो, मन्नै खा मत, नदी पार करवा दे। बोले, ना, मैं तो खाऊंगो तनै। बोले, मैं कुण सा तू? बोले, मैं तो वही न्यू न्यू सूं, अर भगवान धोरै जा सूं, अर भगवान नै न्यू बूझ के आऊंगो कि भाई हमनै ग्यारस को फल कद देगो। बोले, अच्छो, तू भगवान नै धोरै बूझण जागो? बोले, हाँ। भगवान नै पावैगो तनै? बोले, हाँ, पावैगो। तो वो बोले, तू मेरी भी बूझ के आइए। बोले, भाई, तू मन्नै छोड़ दे ना नदी के पार, नदी पार करवा दे, मैं तेरी भी बूझ आऊंगा। बोले, के बूझ के आऊं? बोले, न्यू कह दिए अक भाई, न्यू न्यू है मगरमच्छ, अर मेरे तो पाणी में ही रहूं सूं, पाणी में ही दिन रात कटे सै, अर आग बुझाए कोनी, बळी जा सै। बोले, ठीक सै, बूझ आऊंगा। चाल पड़्यो, चाल पड़्यो तो आगे आगे गहरो बण। अर भाई होगी रात। रात होगी तो भगवान नै सोची, यो तो कोनी डट्या भाई, यो तो खागा इसनै किते घेरा सांप, कोई शेर। बोले, भाई, इसनै तो दर्शन देणा ही पड़ेगा, भगवान नै सोची। तो होगी रात सी, अंधेरो सो होण लाग गयो, तो आयो बूढ़ा सो भेष बणा के भगवान। बोले, ओ भाई, कुण सै भाई तू? इतना गहरा बण में के करै सै? उरै तनै खा जांगा शेर गभीरा। बोले, ना, मन्नै किमे कोनी खा, मैं तो भगवान धोरै जा सूं। Our new new सूं, मेरी बूढ़ी माँ सै, अर हम तो गरीब सां, ग्यारस करै मेरी माँ का देखी, मैं भी जाण लागी जो कोई ग्यारस करूँ हूँ। अर भगवान धोरै मैं न्यू बूझूंगा, भाई, हमनै कद फल देगो? बोले, भगवान तनै कित मिलेगो? बोले, मन्नै मिलेगो भगवान नै। बोले, तू के पिछाण सै, तू पिछाण ले भगवान नै? बोले, हाँ, भगवान को तो न्यारो ही रूप आवै, भगवान नै मैं पिछाण लूंगा। बोले, तू के पिछाण सै? बोले, पिछाण सै मन्नै, भगवान को तो रूप ए न्यारो सै। तो बोले, मैं ही सूं भगवान। बोले, तू भगवान कित तै, तू तो मेरे ही वर्गो सै। सो मैं सूं जिसो सोई तू सै। बोली, ना, मैं ए सूं। बोली, ना, कोनी। वो कोनी मान्यो, हठ पकड़ गयो। तो भगवान ने सोची, भाई, यो तो कोनी मान्यो। बोले, अच्छा, तो तू जा भाई, भगवान का रूप नहीं पहचाने वो। बोले, हाँ। तो भगवान ने सोची, भाई, आणो ही पड़ेगा असली रूप में। तो वो थोड़ी दूर और चाल्यो तो भाई, भगवान अपने सही ताज तूज लगाई रहे, भगवान का रूप में आ गयो। आ गयो तो उसने अपने चपदे पायां पड़ गयो। पायां पड़ गयो तो बोले, वो भगवान, हमने, मेरी माँ कति बूढ़ी होगी यार, मैं कितना दिन लेकर करती आणी, मैं भी जवान हो रही हूँ, मेरो भी ब्याह कोनी हुए, मेरी माँ बूढ़ी है, दुख पावै है, हम तो उसे गरीब सां, झोपड़ी सै म्हारे तो, अर कद देगो हमने ग्यारस को फल, वो बता। बोले, ग्यारस को फल थमने मिलेगो। बोले, कद मिलेगो वो? मेरी माँ तो कति बूढ़ी हो ली। उस बोले, न्यू करे, तू उल्टो जा घर ने, अर तन्ने ग्यारस को फल मिल जागो। बोले, न्यू क्यों करे? बोले, तेरे काका करे छोरी जन्म लियो सै, बा तन्ने बता देगी। बोले, ठीक है, ठीक सै। वो न्यू कह के चाल पड़्यो। चालण लाग्यो तो वो उसको बात याद आ गई कि भाई तेरे ताईं तो न्यू कही थी। तो बोले, अब मैं तो एक बात भूल गयो। बोले, इब के भूल गयो, बता। बोले, मन्ने आऊँ थो तो एक साहूकार थो, अर वो भाई आपको घर बणावै सै, उसका दो बेटा सै, अर वो आपको घर बणावै सै, अर उसको घर सरसू बीत जा सै, पड़ जा सै, बणे कोनी। बोले, अच्छो। बोले, वो उसने न्यू कही थी, मेरी भी भगवान धोरै बूझ के आइए। बोले, तो भगवान ने धोरै बूझ के आइए? बोले, हाँ। तो बोले, उसने न्यू कह दिए, वे दो भाई सै, अर वो आपका भाई को हक खा रह्यो सै, अर उसका भाई के सै छोरी, छोरी, अर उसका सै छोरा, अर उसका भाई की बेटी हो रही सै जवान, ब्याहण माने, वो गरीब सै भाई, वो बापड़ो ब्याहण कोनी पा रह्यो। अर जब बा जवान बेटी उसका घर का जड़ का लिकड़ै है, पाणी लेण जा है जब, तो बा आए न्यू कहवै सै के देख, मेरा बाप को हक खा रह्यो हो, अर इतनो धन इस धोरै नहीं तो कित तै आवै। अर यो तो घर बणा है, अर मेरा बाप भी बणा ले भाई, राम ने भी ब्याह दे। अर उसने न्यू कह दिए भाई, उस छोरी ने, उन छोरियां ने ब्याह होगो, अर उसका बाप को हक देगो तो उसके घर बण जागो। बोले, ठीक सै। न्यू कह के ने फेर मुड़ियो जी, फेर याद आ गई। बोले, एक बात और भगवान। बोले, और के? बोले, वो एक मगरमच्छ सै, अर वो न्यू कह सै, मैं तो नदी में, पाणी में रहूं सूं, पाणी में दिन रात कटे सै, मेरे तो आग लागी रह सै। बोले, अच्छो। उसने बोले, तू न्यू कह दिए, हाँ के वो थो पाछला जन्म में पंडित। अर उसने ज्ञान थो घणो, और ज्ञान किसे ताईं उसने दियो नहीं। तो बा अग्नि जले है, उस अग्नि में बले सै वो। उसने न्यू कह दिया, भाई, आपको ज्ञान दे देगो, अर उसकी मुक्ति हो जाएगी। बोले, ठीक। फिर बोले, मुड़े तो फिर बोले, एक बात और याद रह गई। बोले, के रह गई? तेरे आ गयो लालच। बोले, ना, एक मन्ने सांप मिल्यो आयो, आऊं थो जब। Our new बोल्यो, अक भाई, वो आग में बले थो, मन्ने वो बचा दियो। अर तो वो ही मन्ने खा गो जाऊंगो जब। तो वो न्यू बोल्यो कि मन्ने कितना साल हो लिया, पेट पसार के चालूं हूँ। अर मन्ने मौत कोनी, अर मैं तन्ने बचा लियो। तो मेरी भी भगवान धोरै न्यू बूझ के, भाई, मन्ने कद मौत मिलेगी? तो बोले, उसने न्यू बता दिए कि वो पाछला जन्म में राजा थो। अर उसने कोई दान कोनी कर्यो। अर उसका चार घड़ा भरया है धन का। अर वो उन घड़ा के ऊपर का, उत्ते का हांडे सै, उसने मौत जब मिलेगी, जब वो उस धन ने बांट देगी। बोले, ठीक सै। वो न्यू कह के चाल पड़्यो। चाल पड़्यो तो नदी तो आणी थी। हाँ। आई पहली नदी, नदी आई तो भाई मगरमच्छ तो तैयार बैठ्यो। हाँ। बोले, इब खांगो। बोले, खागो, मैं खाया तो पाछे लिए, मन्ने तू नदी पार करवा दे। हाँ। बोले, नदी पार तो करवा दूंगा, न्यू बता, तू मेरी बूझ के आयो? हाँ। भगवान धोरै तन्ने भगवान मिल्यो? बोले, भगवान मिल्यो और मैं तेरी बूझ आयो। हाँ। बोले, तो बता। बोले, मैं नदी पार करवा दे, फिर तन्ने बताऊंगा। हाँ। बोले, अच्छा। तो उसने बैठा के ना नदी पार करवा दी, नदी पार करवा दी। बोले, बता। बोले, पहलड़ा जन्म में भाई तू पंडित थो, हाँ। अर तू बहुत ज्ञानी थो, हाँ। लेकिन तन्ने किसे ताईं ज्ञान दियो कोनी। हाँ। तो उस ज्ञान की अग्नि तेरे भीतर बले है। हाँ। तू यो ज्ञान किसे ने दे दे। हाँ। तो वो बोल्यो, भाई, मैं तो, मेरे धोरै कुण आवै है, मैं तो, मेरे धोरै कोई आवै तो मैं खा दूं उसने। हाँ। अर तो मैं किसने दूं? इब मैं, तू मेरे धोरै तू ही आ रह्यो है, तन्ने ही दे दूंगा। हाँ। भाई, तू ही सुन ले मेरे ज्ञान ने। हाँ। वो बैठ गयो, बैठ गयो तो उसने अपने सुन लियो। हाँ। उसने आपको ज्ञान सुना दियो, उसने सारो ज्ञान सुन लियो, उसने ज्ञान हो गयो। हाँ। ज्ञान हो गयो तो वो चाल्यो, चाल्यो तो आगे बण तो आणो थो ही। हाँ। बण आयो तो भाई वो सांप बैठे तैयार, बोले, तन्ने खांगो। हाँ। बोले, मन्ने मत खा। बोले, तो बता, मेरी भगवान कन बूझ के आयो? बोले, हाँ। बूझ के आयो, बता। बोले, तू थो गैलड़ा जन्म में राजा, अर तेरे धोरै थो बहुत गुण धन, पर तन्ने किसे ताईं नहीं दियो, बांट्यो कोनी कोई गरीब ताईं, कि ना कोई गरीब की कन्या ब्याही, ना कोई कन्यादान कर्यो, तन्ने किम्मे दान कोनी कर्यो। हाँ। अर तेरे धोरै सै चार घड़ा धन का। हाँ। अर वे तू किसे ने बांट दे, हाँ। तो तेरी मुक्ति हो जाएगी। हाँ। बोले, "वो तो मेरे धोरै तो कोई आवै तो मैं खा जाऊँ उसनै। हाँ। मेरे धोरै कुण आवै, मेरे तो सब डरे। हाँ। इब तू ए सै मेरे धोरै, तो तू ही ले जाइयो धन।" हाँ। उसने वो सारो धन उस ताईं दे दियो। हाँ। तो भाई ज्ञानी हो गयो, और धन माया होगी। तो आगे गयो तो भाई नगरी तै बाहर लिकड़ते, हाँ, साहूकार को तो घर आणो ही थो, वो साहूकार को घर आयो तो, हाँ, देख्यो हम तो भाई तिस लाग रही थी के ले पाणी पी ले। हाँ। हाँ। बोले, "आ जा भाई, आ जा।" तो बोले, "भाई, बूझी मेरी भगवान धोरै, हाँ, मिल्यो तन्नै भगवान?" बोले, "मिल्यो अर बूझी।" हाँ। तो बोले, "बता भाई।" बोले, "तन्नै तेरे भाई को हक खा राख्यो है। हाँ। अर उसके भाई सवासण बेटी है, हाँ, अर उसकी बेटी उरै आकर पाणी लेण जा है, जब बा हाय लगावै है कि भाई मेरा, हाँ, बाप को हक खा रह्यो है, हाँ, अर यो तो अच्छो धनवान सै, मेरा बाप धोरै भी इतनो धन होए, हाँ, तो भाई हमनै भी ब्याह दे, म्हारै भी घर बणा ले, हमनै भी अच्छा घर बर मिल जावे। हाँ। मैं उड़ै कुआरी हांडूं। हाँ। अर तू उसकी बेटी नै ब्याह दे, हाँ, अर उसको हक दे दे, तो, हाँ, तेरो घर बण जाएगो।" हाँ। तो बोले, "ठीक।" तो बोले, "भाई, अच्छो घर बर देख के।" हाँ। तो बोले, "भाई, मैं दाऊं, तू अच्छो ठाडो रह्यो, हाँ, जवान है सुथरो, हाँ, अर मैं तो तेरे ब्याह दूंगो।" हाँ। तो बोले, "भाई, देख ले।" तो उसने वा आपका भाई की छोरी उनकै ब्याह दी। हाँ। उनकै ब्याह दी तो भाई ज्ञानी हो गयो, धन माया, हाँ, होगी यार भाई, लक्ष्मी मिलणी थी, और मिल गई। मिल गई भाई लक्ष्मी। हाँ। वो भाई लेकिन उसने साहूकार ने अपना अच्छा रथ राथ जोड़ के ने बिठा दी, कर दी विद्या। हाँ। विद्या कर दी तो भाई उसका महल बन गयो। हाँ। महल बन गयो तो चाल पड़्यो। चाल पड़्यो तो भाई गाम नगरी में बड़्यो तो कहण लागी। सबने बेरो पाट तो जाके भाई फलाणा को छोरो सै, यो तो देख बहू ब्याह ल्यायो के सुथरी सै। हाँ। जाके अड़ोसन पड़ोसन बोली बुढ़िया ताईं, हाँ, बोले, "तेरे बेटो तो बहू ले आयो, हाँ, अर रथ जोड़ रह्यो सै, अर उसमें तो धन माल अर सब क्यां का ठाठ हो रह्या हूँ तो।" हाँ। बोली, "ए भाण क्यों?" बोली, "म्हारो सो किते जंगल में लिकड़ गयो, हाँ, इसो ही भोलो बेटो थो मेरो तो, हाँ, खा गया होगा किते सांप घेरा, किते आवै थो।" हाँ। बोली, "बाहर ने लिकड़ के देख।" हाँ। देखे तो भाई साची ए बेटो आवै है, बेटो पिछाण लियो और बहू साथ है। हाँ। तो भाई आ गयो, हाँ, आ गयो बाहर ने आगे, बोले, "रे बेटा, कित गए थो, कितना दिन हो गया?" हाँ। बोले, "माँ, तू डट, 2 मिनट में आयो। हाँ। जाके न, मेरे काका का छोरी हुई सै काल।" बोले, "हाँ, हाँ, छोरी हुई सै, कन्या आई सै भाई।" हाँ। तो जा गए उस धोरै, जाके बोले, बाद में बोले, "और बाळक धोरै के जा?" बोले, "तू डट माँ, मैं, हाँ, एक बार जा आऊँ सूं।" बोले, "बेटा, काल जामी सै?" हाँ। बोले, "मैं एक बार उससे बात कर आऊँ।" बोले, "काल जामी है तो उससे के बात करे?" बोले, "एक बार कर आऊँ।" हाँ। जाके नै वा बोले, अक भाई, ग्यारस माता हमने कद ठूठेगी, हाँ, कद देवेगी हमने फल? हाँ। बोले, "भाई, ग्यारस माता तो थमने दे दियो सब किमे। हाँ। ज्ञानी तू हो गयो, धन माया तेरे धोरै आ गई, हाँ, लक्ष्मी तेरे ताईं दे दी, सब कुछ दे दियो, ग्यारस माता ने तेरे सब क्यां का ठाठ कर दिया। हाँ। अर तेरे नौवें महीने बेटो हो जागो।" हाँ। अर बोले, "जा इब तू अपने घर ने, तेरी माँ बाट देखे सै।" हाँ। जो कह दे, उसकी सुन के आ गयो वो घर ने। हाँ। घर ने आ गयो तो बोले, "ले माँ, ईब कर ले।" बाकी माँ भाई थाल सजाई खड़ी थी, आरत तो कर ली और, हाँ, बहू अपने अपने भीतर ले गई। ठाठ से रहण लाग्या भाई, ग्यारस माता बूढ़ी ने खूब ठूठी, इसी सब ने ठूठियो। बोलो ग्यारस माता की जय। ईब आपने एक तुलसा की और सुणा द्यां भाई, तुलसा की कहाणी। देवउठणी ग्यारस ने भाई तुलसा को ब्याह हुयो थो। तो साथ ग्यारस करो जब तुलसा की कहाणी भी कहियो, ग्यारस की कहाणी के साथ। एक बुढ़िया थी भाई, बा ग्यारस को व्रत करया करती, तुलसा सींचा करती। तो वा रोज तुलसा सींचण आया करती। तो तुलसा सींचती आणी बा जल घाल्या करती, तो न्यू कहा करती, "दान दिए, मान दिए, हरी हरी घास दिए, दूध दिए, पूत दिए, अन्न दिए, धन दिए, ताता ताता घास दिए, बैकुंठ का वास दिए, चंदन का काठ दिए, अर कृष्ण जी को कांधो दिए, अर तुलसा माता मेरी ये बात तू पूरी करिए।" तो न्यू रोज न्यू कह जा। तो भाई तुलसा ने सोची, भाई और तो सारी चीज दे दूंगी। तुलसा सोच में पड़ गई, और तो उसने सारी चीज दे दूंगी मैं। अर भाई कृष्ण को कांधो मैं, भाई कदे कृष्ण ना आवे ने, कृष्ण को कांधो क्यूकर दूं बुढ़िया ने? अर भाई बात सोच सोच कर कर के ना तुलसा सूखण लागी। तुलसा सूखण लागी तो वा रोज आवे अर अपने न्यू कह जा। तो आयो कृष्ण भगवान शुक्रवार वाले दिन, देखे तो बोले, तुलसा मुरझाई मुरझाई हो रही। बोले, "तुलसा, तू क्यों सूखे? तेरे तो देख बार बार दूध, दही न घी न जोत जला राखी, सब क्यां का ठाठ कर राख्या, तेरी पूजा पाठ में कोई कमी कोनी, तू क्यों सूखे?" बोले, "मेरे तो एक सोच हो रही है।" बोले, "सोच के हुई थी?" बोले, "मैं तन्ने शक्ति दूंगी।" बोले, "एक बुढ़िया आवे सै, अर कोई किमे मांगे है, कोई किमे मांगे सै, औरां तो सब ने दे दूं, और एक बुढ़ी तो एक इसी चीज मांगे है कि मैं उसने भाई क्यूकर दूं?" बोले, "इसी के मांगे है, मन्ने बता, मैं दूंगा तन्ने सब कुछ, मैं तन्ने शक्ति दूंगा, तो उसने तू सब किमे दे दी।" बोले, अक उसने बताई कि भैया, वा तो न्यू न्यू मांगे सै। हाँ। बोल्यो, तो इब और तो मैं सारी चीज दे दूं। हाँ। और अब किसन को कांधो क्यूकर दी भैया, हाँ। आप आओ ना आओ, मैं के बताऊं, तो आप बताओ। हाँ। बोले, तू चिंता मत करे, तू उसने न्यू कह दिए, हाँ। भाई, मैं तन्ने सारी चीज दे दूंगी। हाँ। और किसन को कांधो भी मिलेगो। हाँ। और न्यू कह दिए उसने। और वा उसका प्राण छूटेगा, उस दिन मैं अपना आप आ लूंगा, तू चिंता मत करे, तू उसने दे दिए। हाँ। बोले, ठीक सै। न्यू कह दी तो भाई तुलसा अपने हरी भरी होगी, उसकी तो चिंता मिट गई। हाँ, मिट गई। अक ले भाई, भगवान ने ले, हाँ, अपने आ जागो। आ जागो। आगे तो बुढ़िया आई भाई, बुढ़िया को तो अपने वो काम रोज लेके लोटो पाणी को आगी। हाँ। आगी तो भाई बात तान दिए, मान दिए, हरी हरी घास दिए, वैकुंठ को वास दिए, दूध दिए, पूत दिए, अन्न दिए, धन दिए, तातो तातो घास दिए, हाँ। और चंदन को काठ दिए, कृष्ण जी को कान दिए। हाँ। तो तुलसा ने भाई, हाँ, तुलसा ने दे दियो उसने आशीर्वाद कि भाई तन्ने सारी चीज मिलेंगी। हाँ। और कृष्ण को तन्ने कांधो भी मिलेगो। हाँ। ठीक सै। न्यू देखी ने बुढ़िया भाई अपने मुड़ी, हाँ। मुड़ी चाली थोड़ी सी दूर, बुढ़िया के लागी भाई एक ईंट की ठोकर, हाँ। ठोकर लागी तो भाई वा तो ढह पड़ी, हाँ। ढह पड़ती भाई उसका प्राण छूटना था ही। हाँ। बूढ़ी हो रही थी भाई। और? ते भाई प्राण छूट गया, प्राण छूट गया तो आता जाता देख्यो, देख्यो तो भाई बताई भाई कि न्यू न्यू भाई बुढ़िया, हाँ। पड़ गई, इसका तो प्राण लिकड़ गया। हाँ। तो उनका घर का बेरो पाट्यो भाई, उसका बेटा और बहू और, हाँ। पोता और पड़ोता और सब कहीं का ठाठ था उनका, तो भाई, हाँ। तुलसा ने ठाठ कर रखा था। तो सारा आ गया, सारा आया तो बोले, आके भाई ले चालो, हाँ। ले चालो। तो ठाण लाग गया पोता और पड़ोता लाग के दादी ने। हाँ। तो वा भाई इतनी, उसने तो भाई न्यू कह रखी, हाँ। किसन को कांधो मिलना चाहिए। हाँ। तो वा उठे कोनी, इतनी भारी होगी। हाँ। भारी होगी तो सब लाग रहा सारा देखो, बोले, रे, इसका क्या हो गया? इसी बूढ़ी सूखी सी, हाँ, उठे कोनी। और उठे कोनी। हाँ। बोले, भाई, बेरो कोनी है तो के पत्थर की होगी, कोनी, हाँ। उठा, हम तो कितनो बोझ हो गयो। हाँ। बोले, फिर भाई, किसने तो बेरो पाटना था भाई, वो तो भगवान थो। और? लेकिन अपना ब्राह्मण को भेष, हाँ। बांध के ऊंची सी धोती आ गयो। हाँ। आ गयो तो बोले, अरे, क्यां की भीड़ सी हो रही सै? हाँ। वो देखण दियो मन्ने। हाँ। बोले, देख, बोले, देख के यो दादा देख, या बूढ़ी सै, हाँ। म्हारी दादी, कोई कह म्हारी पड़दादी, हाँ। अरे उठे कोनी, हाँ। इसका भाई प्राण छूट गया, तो भाई इसको अंतिम संस्कार तो कराएगा, हाँ। और उठे कोनी। हाँ। बोले, एक बार मन्ने देखण दो ने। हाँ। बोले, हम इतना मोटा मोटा तगड़ा तगड़ा, हाँ। ठाडा ठाडा रहे, हाँ, और तू इसो पतलो सो बता, तेरे तो उठे सै। हाँ। अरे बोले, फिर भी के मैं पंडित सूं, हाँ। के मैं करूंगा के मैं, हाँ। देखण दो मन्ने। तो भाई, वो तो भगवान था, हाँ। उनने के तो जाके ने अपने लगाए बुढ़िया का हाथ, ठा ली वहां पे, हाँ। वहां पे ठा ली तो बूढ़ी ने तो मिल गया भाई, किसन को कांधो, कांधो मिल गया। किसन को कांधो मिल गयो, वैकुंठ को वास मिल गयो, हाँ। चंदन को काठ मिल गयो, बूढ़ी का तो भाई हो गया, हाँ। स्वर्ग में वासो। हाँ। भाई बूढ़ी ने किसन महाराज स्वर्ग में ले गयो, न्यू सब बुढ़िया को स्वर्ग में वासो, वैकुंठ को वास मिले सबने। तुलसा माता ने जिसो बूढ़ी ताई आशीर्वाद दियो, इसो सबने देवे। सबने देवे। बोलो तुलसा मैया की जय।